ॐ नमो भगवते वज्रवाराहे आर्यापराजिते त्रैलोक्यमात्रे महाविद्ये सर्वभूतभयावहे महावज्रे वज्रासने अजिते अपराजिते वशङ्करी विषशोधनी क्रोधनी कराळिनी सन्त्रासिनी सुप्रभेदिनी पराजये विजये जम्भनी स्तम्भिनी मोदिनी वज्रवाराही महायोगिनी कामेश्वरी खगे हन हन प्राणान् किङ्किणि किङ्किणि धुन धुन वज्रस्ते शोषय शोषय महापिशित मांसाशनी मनुष्यान्त्रप्रावृते मालाग्रथितधारिणी शुम्भनी शुम्भे हन हन प्राणान् सर्वपापसत्त्वानां सर्वपशूनां मांसच्छेदनी क्रोधमूर्ते दंष्ट्राकराळिनी महामुद्रे श्रीहेरूकदेवस्य अग्रमहिषी सहस्रशिरे सहस्रबाहो शतसहस्रानने ज्वलिततेजसे ज्वालामुखी पिङ्गळलोचने वज्रशरीरे वज्रासने मिलि मिलि तिमिलि तिमिलि हे हे हुं हुं ख ख धू धू धुरु धुरु मुरु मुरु अद्वैते महायोगिनी पठितसिद्धे ध्रे ध्रे धं धं ग्रं ग्रं हे हे ह ह भौमे हस हस वीरे हा हा हो हो हुं हुं त्रैलोक्यविनाशिनी शतसहस्रकोटि तथागतपरिवारिते हुं फट् सिंहरूपे खग्गजरूपे घत्रैलोक्यधरे महासमुद्रमेखले ग्रस ग्रस हुं हुं फट् वीराद्वैते हुं हुं हा हा महापशुमोहिनी योगेश्वरी त्वं डाकिनी सर्वलोकानां वन्दिनी सद्यप्रत्ययकारिणी हुं फट् भूतत्रासिनी महावीरे परमसिद्धे महाविद्येश्वरी हुं हुं फट् स्वाहा. Chanting this Vajravarahi Jwalamukhi mantra will help us to fulfill whatever we want in our life. It will remove our ignorance, it will remove all negativity, and it will give us all positive benefits in life. If we hear or chant this mantra, chanting, since it is a longer mantra, hearing it with positivity, trust will also help. Shri Matre Namaha, Shri Gurubhyo Namaha.